सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार 7,468 नवनियुक्त नर्स के देलन नियुक्ति पत्र। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिक्स सम्मेलन के बाद ब्रासीलिया पहुंचलन। मतदाता सूची पुनरीक्षण के खिलाफ कल विपक्षी सभे करतन बिहार बंद। ऐसे 10 जुलाई के सुप्रीम कोर्ट में भी पुनरीक्षण पर होत विचार। एक आंकड़ा मुताबिक 36% गणना पत्र वापस लौट गेलक हे, तो 11% गणना पत्र ऑनलाइन कैल गेल हे। भाषा विवाद पर आरएसएस कहलक कि ऊ हरेक भाषा के राष्ट्रभाषा मानऽ हे। उत्तराखंड के नेलांग घाटी में भेटायल अमरनाथ जैसन बर्फ के बनल शिवलिंग। सांसद निशिकांत दुबे उद्धव ठाकरे और बाल ठाकरे से कहलन कि महाराष्ट्र से निकल के बिहार और उत्तर प्रदेश देखथन, उनका लोग पटक पटक के मरतन। व्यवसायी गोपाल खेमका के हत्यारा शूटर पकड़ल गए, तब हथियार सप्लाई करे वाला के पुलिस मार गिरौलक। आतंकी तबर्रुर राणा कबूल कैलन कि वो पाकिस्तानी एजेंट हल। पूर्णिया के टेटगामा गांव में डाइन के आरोप लगा के इक्के घर के 5 आदमी के जिंदा जरा देवल गेल। ब्रिक्स देश के चेतौलन है अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप, कहलन कि टैरिफ उ सभे देश के खिलाफ लगावल जाए। अफगानिस्तान प्रस्ताव पर भारत वोट से अपना के रखल दूर। मस्क के नया पार्टी बनावे पर ट्रंप कहलन कि ई बेवकूफी भरल काम है। इंडोनेशिया में ज्वालामुखी फूटल। मानपुर में सम्राट अशोक के जयंती पर उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन कि लालू प्रसाद हर वर्ग के अपन समय में डेरौलन, उनकर झांसा में आवे के न है। इमाम हुसैन के शहादत के याद में कल गया जी में निकालल गेल मातम जुलूस। फतेहपुर बाजार में एगो घर में गड़ल महावीरी ध्वजा पर गिर गेल ठनका, पूरा घर हिलल, बाकी सभे लोग रह गलन सुरक्षित। बाराचट्टी के जंगल से 56 किलो डोडा बरामद कैल है पुलिस। आओ, अब कुछ खेल के समाचार। बिहार के बॉलर आकाशदीप दोसर का टेस्ट में इंग्लैंड के 10 विकेट चटका के ओकर कमर तोड़ दिलन, जेकरे बदौलत भारत 58 बच्छर बाद वो मैदान पर जीत हासिल करे। संजोग गुप्ता बनावल जैतन आईसीसी के सीईओ। जिम्बाब्वे के खिलाफ दक्षिण अफ्रीका के बियान मुलकर बनौलन 367 रन, ई नाबाद रहलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अबले 46% पानी कम बरसल है। उत्तर बिहार में तो हालत एकदम से सुखाड़ के हो गए है। चलिए चलिए, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।